शाह थईम अब्दुल्ला शाह थईम ही जीरो वली है साईं अब्दुल्ला थहीम जो पंहिंजे इबादत में वेठो आहे, अल्लाह जी याद में वेठो आहे। पहाड़नि जे विच में ही चश्मो वहे थो। माशाअल्लाह साईं खे इलाही देरि थी वई आहे, ख़बर कान्हे त पढ़े छा थो, ज़िक्र कहिड़ो पियो करे, पर अल्लाह खे यादि पियो करे। सारी की साईं की पूजा कयूं असां। सदक सच्चा मुर्शिद सदक, सदक सच्चा मुर्शिद सदक। साबुन क्यों थी यार बस अरे बीत इहो पियो थी इलाही भी जो हुजे वो खार के मरी सने मरी मरी कपड़े में तो